अगर आप चाहते हैं शिवांगी फिल्म्स का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। म्यूजिक डायरेक्टर टुनटुन बाबू सलहा हाजीपुर वैशाली। शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। लड़ी गेलगे के कार से गाड़ी छौड़ी लड़ी गेलगे तोरा दोनों कैसे बढ़ गेलगे गे कवन छौड़ा चढ़ गेलगे तोरा दोनों कैसे बढ़ गेलगे गे कवन छौड़ा चढ़ गेलगे गे के कार से गाड़ी छौड़ी लड़ी गेलगे लड़ी गेलगे तोरा दोनों कैसे बढ़ गेलगे गे कवन छौड़ा चढ़ गेलगे तोरा दोनों कैसे बढ़ गेलगे गे कवन छौड़ा चढ़ गेलगे। लगा हो कि सड़ गेलगे।